ले लेते रानी चांदी के सांटी, देतेस पहिर के जुड़ा लेतेंव छाती। अरे साले, तोर मैं टिकटॉक बना के पैसा नहीं दंव, न्यूज़ बोले के पैसा देथंव, समझे? एती ध्यान दे। आजा, तुझे आसमान में ले चलूं। मेरी महबूबा। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, मैं हूं आपके चहेता रिपोर्टर साहू जी, अउ आप मन के स्वागत हे हमर न्यूज़ चैनल सका लका बूम बूम मा। तो संगवारी हो, आज के सबसे बड़े खबर ए हवय कि यूट्यूबर मन हा टिकटॉकर मन ला करवाइस नंगा नाच। अउ संगवारी हो, दूसरा सबसे बड़े खबर ए हवय कि केरी मिनाटी अपन नया वीडियो मा टिकटॉकर मन ला ऐसे छोलिस, ऐसे छोलिस कि कोकरो गिरथे त कुला छोला जाथे। तो संगवारी हो, अही दर्द के कारण यूट्यूबर अउ टिकटॉकर मन के बीच एकदम भारी लड़ाई मात गे हवय। अउ अही लड़ाई झगड़ा के फायदा उठाते हुए अउ हमर चैनल के सब्सक्राइबर ला बढ़ाते हुए आज हमन अपन चैनल में बुलाए हन एक झन टिकटॉकर, एक झन यूट्यूबर ला। आज देखते हैं कि ओकर बीच में का होने वाला है। चला देखते हैं। तो संगवारी हो, एक तरफ है 200 की मिठाई। What's up Kandapani, I am gay and your favorite TikToker मिठाई। और एक तरफ है हमारे केरी भाई। तो कैसे हैं आप लोग? आओ संगवारी हो, बिना खाए पिए खखाए भुखाए तरीका से शुरू करथन सका लका boom boom pencil present YouTuber versus TikTok के लड़ाई। तो कैसे हैं आप लोग? वैसे मीठा भाई, आप अपन चैनल काहे छुपात हो? तो का है ना सर, अभी नया ट्रेंड आए मुंह छुपाए वाला। जानथस ना, हमन टिकटॉक में कुछ भी कर देथन और ट्रेंड बन जाथे। सर, ये टिकटॉक के कोई ट्रेंड वेंड नो है, देखे ना, तेखर पोटा सुखा गे। साले मिठाई। तो कैसे हैं आप लोग? प्लीज ऐसा आवाज मत बोल ब्रो, मेरे पीछे से धुआं निकल जाता है ब्रो। मैं तेरे सामने हाथ जोड़कर डंडा शरण पखार रहा हूँ दोस्त। तो मिठाई जी, ये यूट्यूबर मन टिकटॉकर मन ला लगातार अंडी तेल में भूंजत हे, रोस्ट करत हे, तो ये सब्जेक्ट में आप मन के का विचार है, का कहना चाहते हैं? देखिए सर, यूट्यूबर उन लोग को रोस्ट करते हैं जो लोग क्रिंज वीडियो बनाते हैं। अब मेरे अकाउंट में ऐसा क्रिंज वीडियो है ही नहीं है, यकीन नहीं है तो प्ले इन my video. कैसे? वहाँ भी मर जात हो? जात हो? वीडियो बना बर आत हो? अबे मिठाई के लइका, साले कुकुर लेड़ा बिने के औकात नहीं है, अउ ओला पूछत हे, महुआ बिने जाहू, बिनवाहू साले तोला महुआ। अरे भाग्य पड़वा, अरे भाग्य सड़वा। ए, का कहिस बे? आला वारा गेला वारा। Oh no! अबे, अइसना करबे ना, त तोर बहिनी मोर बनही घर वाली, अउ तैं बन जाबे मोर सारा। त फेर कहत रहिबे, आला वारा गेला वारा। बेंदरू भाई, बेंदरू भाई। हाँ भाई। जब तैं काकथस त कइसे करथस? सैनिटाइजर ला यार, पूरा आँखी खराब कर दीजिए। तो संगवारी हो, मैं ह तो अपन आँखी ल सैनिटाइज कर डाले हूँ। अब बारी आप मन के हवय अपन आँखी ल सैनिटाइज करे के, काहे कि आप मन ला भी अइसनहा वीडियो अगर दिखत हवय तो आप मन ला भी अपन आँखी के सैनिटाइज करना जरूरी हवय, काहे कि अइसनहा वीडियो ह कोरोना से भी खतरनाक हवय। भारत सरकार द्वारा जनहित म जारी है। एक तो टट्टी जैसे शकल म तैं जोकर के औकात दिखाना चाहत हस। हैं? ऐसे लगथे जना मना काखत हे। टट्टी लगे का बे? हे ब्रो, मैं कोई ऐरा गैरा आदमी नहीं हूँ। I am popular creator in TikTok. Popular creator? अबे तुम्हर बर ए लाइक they दे माई कहि के अड्डा ह बॉलीवुड के थिएटर हे। अबे सुन ना, इतना ज्यादा मत उड़, काबर कि मोला ठीक गधा के वीडियो में ना मोला मिले हे पॉपुलर क्रिएटर। कैसे हैं आप लोग? तुमन तो स्ट्रेचर भुंजा के मर जाओ रे। तुमन का जानू, ए हेयर स्टाइल, ए फैशन, ए हेयर कलर, है ब्लडी देहाती ब्यूटीफुल। तैं का चाहथस कि महूं तुम्हर असन ए बाल ला रंग बिरंगी करवा लंव, बाल ला खड़े खड़े करवा लंव? अबे सुन ना, अइसना रंग बिरंगी बाल ना कुकरा के कुला घलो म रहिथे, समझे? अबे तुमन ना फैशन के नाम म ना टूरा मन ला टूरी बनाना बंद करा। साले, हैशटैग स्कर्ट, हैशटैग फैशन शो, हैशटैग गे। तो कैसे हैं आप लोग? तो मिठाई जी, जब बड़े बड़े टिकटॉकर मन ह ए मामला में बोलिस नहीं, तो तुहर का पिरात रहिसे, का फटत रहिसे, का लेसात रहिसे, तो तुमन ए बारे में बोलत हव? और का है ना सर, यूट्यूबर मन के रोस्टिंग वाला वीडियो देख के ना आत्मा खौलता है मेरा। इसलिए अपने टिकटॉकर और फॉलोअर्स के मसीहा बन के मैं आके खड़ा हो गया हूँ सर। अबे मिठाई, मोला झन सिखा, महू जानथंव कि टिकटॉक के अधिकतर यूजर कोन हे, लड़की हे, अउ तुमन ओला फॉलो करहच हे, काबर के तुंहर आदत ठरकी हे। साले ठरकी कहीं के हो। तो कैसे हैं आप लोग? तुम लोग छोटे छोटे आदमी स्मॉल स्मॉल बातों को पकड़ के बैठ जाते हो, इसीलिए तुम लोग कभी आगे नहीं बढ़ सकते। और सच बात तो ये है कि तुम लोग जलते हो हमारे फैशन से, हमारे पैशन से, हमारे हगने, मुतने, खाने, पीने, यहाँ तक कि मुजरा करने से भी तुम लोग जलते हो। मुजरा? मुजरा? हो, मैं हा इखर टैलेंट से जलथंव। अबे सुन ना, ए कनिहा ल ना टेड़ेंग टेड़ेंग हिलाना अउ होंठ ला लिबिर लिबिर हलाना ना, कोई टैलेंट नहीं कहे। साले मोला कहाथे जलाने आए। धक। साले जलनखोर। तो कैसे हैं आप लोग? तो मिठाई जी, एक झन टिकटॉकर हा ऐसे बोले हवय कि यूट्यूब और टिकटॉक बिल्कुल ऐसे हवय कि आईआईटी और यूपीएससी के एग्जाम हवय। तो आप मन ला का लगथे कि ये बात कहाँ तक सहमत हवय? नहीं रिपोर्टर जी, इस एग्जाम्पल से मैं बिल्कुल भी हंग्री नहीं हूँ। पता नहीं कैसे कैसे लोग आते हैं, ऐसा ऐसा एग्जाम्पल देने चले जाते हैं। मेरे को तो लगता था कि मैं बस एक मॉस्को से पढ़ के आया हूँ, लेकिन यहाँ आके पता चला कि मेरे जैसे कई कई लोग मॉस्को से पढ़ के आए हैं। मेरा मानना तो ये है कि आईआईटी और यूपीएससी से कठिन काम तो टिकटॉक बनाना है। अरे मेरे भाई, आईआईटी और यूपीएससी कहीं देवाबे ना, तो तोरो मॉस्को पढ़ाई ह कम पड़ जाही। नहीं तो आप ही बताओ सर, टिकटॉक बनाना इतना आसान होता तो अब तक मेरे जैसे कई मिठाई अब तक पैदा नहीं हो जाते। अबे तैं ये बता, कहीं तैं अपन दिमाग ला वो गाड़ी वाला आया घर से कचरा निकाले वाला गाड़ी फेंक थोड़ी दिए हैं? आया ना सुना बात करथस यहाँ। तो कैसे हैं आप लोग? देखो ना सर, ये टूरा मोला एहू में रोस्ट करत हे, हैं? अबे मोर रोज सपना में आथे अउ बोलथे, "तो कैसे हैं आप लोग?" अब तही बता ना सर, मैं रोज रोज डायपर पहन के थोड़ी सोहूँ, हैं? अरे ले भाई ले, रो झन गा, मगरमच्छ के आंसू मन मत देखा। ठीक है, आज के बाद हमन तुमन ला रोस्ट नहीं करन, अउ पहली भी रोस्ट नहीं करतन यार, लेकिन तुमन ह, यूट्यूब एक अलग कम्युनिटी है, टिकटॉक एक अलग कम्युनिटी है, ये सब रोना रोवत रहे हैं, तो कौन नहीं करही बता ना तुम। ठीक है, आज के बाद नहीं करन। ये जो बोल तो फिर हमर टिकटॉकर जिंदाबाद। तुम्हार टिकटॉक जिंदाबाद। हमर फॉलोअर जिंदाबाद। तुम्हार फॉलोअर जिंदाबाद। हमर टिकटॉकर कंटेंट जिंदाबाद। ए मिठाई। तू क्या बोल रही है? जब तुम्हार फॉलोअर जिंदाबाद है, हमला कोई एतराज नहीं। तुम्हार टिकटॉक जिंदाबाद है, कोई एतराज नहीं। मगर यूट्यूब के कंटेंट हमेशा जिंदाबाद रही, जिंदाबाद है और जिंदाबाद हमेशा रही।